श्रीबद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकितं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः प्राप्स्यकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवस्तुतं शाश्वत सर्वतीर्थास्पदं विभुं लीलयोपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालकालं भीमयोमयुच्यतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं। शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिताभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्तिं लभते परां। भूवैकुण्ठकितं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। ताप्तैहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः पाप्स्यकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवस्तुतं शाश्वत सर्वतीर्थास्पदं विभुं लीलयोपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालकालं भीमयोमयुच्यतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं। शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिताभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्तिं लभते परां। भूवैकुण्ठकितं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। ताप्तैहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः पाप्स्यकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवस्तुतं शाश्वत सर्वतीर्थास्पदं विभुं लीलयोपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालकालं भीमयोमयुच्यतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं। शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिताभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्तिं लभते परां। भूवैकुण्ठकितं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। ताप्तैहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः प्राप्स्यकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवस्तुतं शाश्वत सर्वतीर्थास्पदं विभुं लीलयोपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहम्। अनादिनिधनं कालकालं भीमयोमयुच्यतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं। शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिदाभासं
श्रीबद्रीशं नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकम् इदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्ति लभते परां भूवैकुण्ठकृतं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं ताप्तैहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सर्वदेवस्तुतं शश्वत् सर्वतीर्थास्पदं विभुं लील्योपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहं अनादिनिधनं कालकालं भीमयमयुच्यतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकम् इदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्ति लभते परां भूवैकुण्ठकृतं वासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं ताप्तैहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सद्यः पापक्षयकरं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं भक्तवत्साकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सर्वदेवस्तुतं शश्वत् सर्वतीर्थास्पदं विभुं लील्योपाप्तवसुं श्रीबद्रीशं नमाम्यहं अनादिनिधनं कालकालं भीमयमच्युतं सर्वाशयमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं बद्रीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं शत्रुदासीन्मित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं परमानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकम् इदं यः पठेत् प्रयुतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तिः सः शान्ति लभते परां श्रीबद्रीनाथाष्टकं सम्पूर्णम्।